कौन फुलवा अरे रथवा सजुए हो हमने के छपरा जिला कलाकार के धरती हो। भोजपुरी के शेक्सपियर राय बहादुर भिखारी ठाकुर जी छपरा के नियर कुतुबपुर दियर पूर्वी के रचयिता बाबा महेंद्र मिश्री छपरा जिला जलालपुर में सुरवलिया कीर्तन के सम्राट पंडित फागू बाबा और फुलेना सिंह जी हारमोनियो को बेस ये लोग के स्मारक बनता हारमोनियो के स्मारक बनी हमारे लेड़वाड़ी में हिनकर बंसवाड़ी में तो बाबा बड़ा मच्छर कटी है ये लोग का जल चढ़ता कोची से लोटा से हारमोनियो पर जल चढ़ी कोची से बाल्टी से अरे हम तो कहतन कि नल जल के एगो टोटिए लगवा दिया तो तनी लग जातो तो कौन फूल फूल लाला लही तो कौन फूल रथवा सजुए हो तो कौन फूल फूले लाला लही तो कौन फूल रथवा सजुए हो ए माई हो कौन फुलवा रोहे लूलो भाई लो सेवा काबा रौरी पटिया जो हुए हो ए माई हो कौन रोहे लूलो भाई लो सेवा काबा रौरी पटिया जो हुए हो अरे छपरा से हो सही आज भाई के हो रे यही से सरकार हम पचरा ना गाइले अरे ते के हई अरे ते के हई हम मरी हई रे बड़ा खानदानी बुझाता रे ए जा क्या करे बड़िस रे हेमंत बाबा के लेबे आइल बानी रे मोबाइलवा न मारावा अरे तो हमरो के रे तोरे कहती है भाई आई बड़ी संस्कारी घर का बुझाती है बाबा हां एक और खानदान में सही बोलेला सो अजे हमर बेटवा मानू हां ये खाली सटावला के बाद लगबू कौरी करे हां धुआं ढकाड़ पी के लगबू काहे करे के धैली से बोल बताई काहे धैनी हो काहे अरे हैया आधा रात के जाके होने बाधार में मकई चोरावत रहल ही अरे मकई चोराय थोड़ी ना कर रहल अगरबत्ती देखावे गो अच्छा एकरा के छोड़ दे गलती कर देले बिया छोड़ ना छोड़म रे रे ना छोड़ दे कुछ चाहे कुछ लेबे हां रे का लेबे ले हम जवन देबे हां काहे अपना मन से देम जवन ना लेबे उ अपना बाबू के दिहो का लेबे बोल बोकाले मरे हां बोकले भाई को साढ़ ना ले और का लेबे बोल पाड़ा ले मरे हां हां का भैंसा ना लेबे का करे आइल बड़ी इहावा हां नाच देखे आइल बानी रे अच्छा एकरा बुझाइल भाई हेमंत बाबा तिवारी बाबा नाच के पार्टी अब खोल देले बड़ी नाच देखेल बड़ी हां रे छोड़ दे एकरा के जो ए ना छोड़म रे का लेबे ले हम जवन देबे हां हां मन से देम लेबे बोल जल्दी अब सुनिए आई है अरे ते के हंस रे
हम मरही के मौसी हई रे एजी का करे आइल बड़े रे तोरा के लेबे आइल बानी रे का लेबे ते का लेबे बोल मदिरा लेम रे बिहार में तो बंद बा। अरे अब के हेमंत बाबा देखनी है जे अपना गाड़ी में धोइले रहलो गाड़ी में का लेबे बोल और बोल आईफोन लेम रे अरे तोर बाबू देखले बारे आईफोन का करबे रे बोढ़म बाबा से बतियाए मेरे हाँ एकरा पर हम बाबा से बाबा लोभ हो गइल ले सिरदा ले नालेम सिरदा हम जातनी सिरदा ले नालेम हगास लागल बजातनी ओए हनुमान जी से कहते चले के बा शीतला